अभी तक आप मन देखे रहे हा कि हमन बुआ मन के घर गे रहेन, अउ बुआ मन इहाँ बस हमन बुआ से मिले ला ही गे रहेन। वो अपन ससुराल में रहिस ना बहुत दिन से, तो बहुत दिन के बाद आए रहिस हे, तो मुलाकात हो जही कहिके गे रहे हन। तो बुआ कहिथे कि नवरात्रि लगने वाला है, तो कुछ खा ले रहिथन अइसे कहिके। तो मना करे हन, त बुआ बोलथे कि नहीं, नवरात्रि भी आ जाही अउ फिर हमू मन ला खाना ही है, तेखर ले तहू मन आ जाहा अइसे कहिके। तो बुआ मन जात हे मार्केट, तब तक जीतू हर जाही चिंटू ल लाए बर, अउ मैं थोड़ा देर तक छते में रहे हूँ, ओकर बाद फिर नीचे आ गए हूँ, डर लगिस त। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त आज आप मन ल बहुत कंझट सुनाई दी, काबर के मोर बेटा बर्तन मन ला का करत हे, गिरावत हे। अउ अरे, अरे, अरे। अउ ना, एती बर टीवी चलत हे। अरे, टीवी देखत हन, शाहरुख खान के, शाहिद कपूर के पिक्चर है। पिक्चर के नाम नहीं जाना, बस थोड़ा से देखे हैं। जेन मा का भाई के पिक्चर के बारे में नहीं बात करो। त अभी जाना है, मतलब बुआ मन इहाँ खाना खाए ला, बुआ ह बोलिस हे उहें खाए बर, है ना। तो मछली लेके आए हन कहिके बोलत हे, फोन लगाए रहिस हे। हमन घर आगे रहे हन, घर के काम ला पहले निपटा लेबो कहिके। ये छोड़ के आ रहे हैं बुआ मन इहाँ, त बुआ मन मार्केट गइस ना, तो एकर पापा लेके आ गे रहिस हे। अउ अम्मा मन चल दिए हे, तो दूर रहिबे तो ओतका ज़्यादा फर्क नहीं पड़े, लेकिन मिले के बाद फिर बिछड़बे ना तो थोड़ा से अजीब लगथे ओ दिनन जीतू। एक दू दिन लगथे अजीब, त ओमन चल दे, थोड़ा सा अच्छा नहीं लगत हे। तो अभी जात हन हमन फिर, है ना, बाद में मिलबो। थोड़ा कंघी कर लो का? मछली खट्टा म बनाबो का? हाँ, जीतू कहत हे चल जाबो, अउ खट्टा म बनाबे तैं ह कहिके मोल बोलत हे। त खट्टा म। खट्टा म। ठीक, मैं कंघी कर लो ना। जी, चिंटू, किनारे में मत आए कर बेटा। का पिक्चर है जी? पिक्चर के नाम बताना। कबीर सिंह। कबीर सिंह। तो जीतू पिक्चर के नाम बतावत हे, पूछत हूँ ओकर में पिक्चर के नाम ला, त ओह देख डरे हे, लेकिन मैं नहीं देखे रहे हाँ, तेखर सेती पूछे हाँ पिक्चर के नाम ला। अउ बुआ मन ह बहुत समय में आइन हे, तो अभी फोन आए रहिस हे कि आगे हन हमन आवा कहिके, तेखर सेती थोड़ा से कंघी वंघी कर लेथव मैं हा। अउ भूख तो वैसे हमला नहीं लगत रहिस हे, प्यास बहुत ज़्यादा रहिस हे, मतलब प्यास लगत रहिस हे, गर्मी में प्यासे ज़्यादा लगथे। पर्दा लगाए हन, नया नया पर्दा। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ। अरे बरा खाबे चिन्नू? चिट्टी बरा खाबे? चिट्टी बरा? चिट्टू बरा? चिंटू आ? नहीं, नहीं ना, ओकर मारे तो खाबे नहीं कर, कुछ नहीं रहे। संतोषी, वो सब चम्मच नीचे में फेंक दी चोदे। अम्मा मन बड़ा बना के लाए रहिस हे हमर बर खाही कहिके, त जीतू ह ना खावत हे उही ला, त चकम चकम ओकर मुंह ह बजत हे। अउ अभी थोड़ा सा धुंधला धुंधला मोबाइल ह दिखत कहिके देखत हवं मैं ह। मोबाइल ह मतलब कैमरा म थोड़ा सा धुंधला धुंधला आथे कहिके। अउ जीतू मस्त बतात हे मोला के चिंटू ह बिना सहारा के उतरत हे अपन मन से कहिके। चिंटू भों भों काबर करत हे? कुकुर ला देख के। ओह नहीं भूंकत हे, तही ह भूंकत हे। चुप रे। भाग गए कुकुर ह डर्रा के। या। या। और देखो, एला फेंक दिए हे, टोपी नहीं पहिरे हे। ओ दे। खेलबे ते वहाँ। खेलबे बेटा, वहाँ खेलबे। ये ताऊ है ना। चला गए? दो चार ठो बस बचे। का देखत हस? कबीर सिंह ये हस? घर म भी यही पिक्चर चलत रहिस हे ना, त मोर समझ म नहीं आत रहिस हे। शुरू शुरू म देखे हव त जीतू ल कहत रहेंव टीवी ल बंद कर दे कहिके, लेकिन नहीं बंद करिस हे, त फेर देखतेच रहेंव ना, त अच्छा लगिस पिक्चर ह। अउ बुआ मन घर आए हव त वही पिक्चर चलत हे, त मैं देखत हव। सब हो गया, भुंजा गया सब। कट बची। थोड़ा सा ही हो गया, वो मुंडी वाला में। बाकी पीस देके फिर से मत तोड़ के। डाल देने साहब। मसाला तो डालबेच करहूँ। सरसों के तेल में बनात हूँ। ये भी सरसों के तेल। ये दे सब्जी। अउ एक का हो गए हे, अउ दोनों भाई खावत हे। मालू, मालू। हमन रात को खाना वाना खा के आगे रहे हन, अउ ओकर बाद अभी सुबह हो चुके हे। तो जीतू ह ना आज एकदम सुबह सुबह ले उठ गे रहिस हे, एकदम सुबह मतलब टाइम नहीं देखा, लेकिन एकदम सुबह से उठ गे रहिस हे। अउ उठ के कपड़ा प्रेस करत हे, बहुत कन कपड़ा ला इकट्ठा कर डरे हे, तो सब ला आज ओह प्रेस ही करही। तो प्रेस करके ओह रखत जात हे। अउ कभी-कभी ना, जैसे मैं ह घर म रहिथंव अउ ओह बाहर म रहिथे, है ना, तो जब भी घर आही या फिर कभी-कभी कुछ काम नहीं होय रहे ना, त का कही, "का करत रहिथस दिन भर घर म?" ऐसे कहिके। लेकिन जब घर म रहिथे ना, त खुद ओला पता चलथे देख के, ओ मतलब चिंटू कतका बदमाशी करथे तेला। मोही ला बतात रहिस हे, "संतोषी ऐसे करत हे चिंटू, ऐसे करत हे चिंटू," ऐसे कहिके मोही ला बताए लगथे। त भाई मैं का करहूँ, मैं तो रोजे देखत रहिथंव, अब त आए हस त तहूँ देख, ऐसे कहिके कहिथंव, तब ओला यकीन होथे, नहीं तो यकीन नहीं करे ओह। मतलब बाहर से कोई भी आथे तो ओमन ला अइसने लगथे ना कि घर म हमन दिन भर का करत हन, ऐसे लगथे ओमन ला। त बस अभी हमन लेटे ही हन, अउ जीतू तो सुबह से उठ गे रहिस, मेर कपड़ा कतका कन हे तेला तो देखत हे। अउ अभी चिंटू हर ना मोला आवाज़ डाले नहीं देथे, परेशान करत हे मेरा। तो ए रहिस ओखर सब जनरल नॉलेज के पुस्तक, सब रहिस हे जरहा गाँव म, त मंगवा लिए हे अम्मा मन आइस हे त। काम से समय निकाल के पढ़हूँ कहिके कहत हे, अगर चिंटू पढ़े न देही त, है ना। वैसे एक ठो कमरा म लइका के साथ म पढ़ाई करना मुश्किल हे, लेकिन सुबह सुबह उठ के पढ़हूँ कहत हे, त चिंटू ह कई दिन सुबह सुबह घलक उठ जाए रहिथे। त अब देखही, जैसे भी बनही त कोशिश करही। त अभी देख लेवा, जीतू ह मस्त आयरन करत हे, चिंटू नहीं उठे त, अउ उठे रहतिस त बदमाशी करतिस, एती तेती ये करतिस, मतलब ओला छुए के कोशिश करतिस, जेन चीज़ ला मत छुए कहिबे ना, वही चीज़ ला छुए के कोशिश करथे। तो अभी नहीं उठे हे तब तक मस्त आसान हो गए हे एकर बर प्रेस करना, तेकर सेती जल्दी उठ के प्रेस करत हे। झाड़ू लगा लिए हैं दे, चिंटू बर्तन ला फेंके हे। हाँ, एक साल में 2.5 अउ दे दुकान ले खई लेके आए हे। आनी बानी के का का नवा नवा रोज खई लेके आथे। सुबह जाथे अपन पापा संग दुकान, अउ एकर बर बिस्किट ला के दे रखे हे, अउ खई ला के रखे हे। एला खा ना बेटा। एक ठो, एक ठो करने वाले। खाओ। तो कपड़ा वपड़ा प्रेस करे के बाद म नहा खा के जीतू चल दिए हे अपन ऑफिस। अउ ओखर जाए के बाद म मैं नहा लिए हूँ बाल धो के। तो आप मन बोले रहा ना इंदुलेखा शैम्पू भी अच्छा रही कहिके, तो इंदुलेखा शैम्पू में ही मैं बाल धोए हूँ। अउ ये रहिस इंदुलेखा तेल, तो ओला मैं ह खोलत हूँ। तो पिन म करके ना निकाले हूँ, तो ऊपर म जेन छोटे से प्लास्टिक के ढक्कन हे, छोटे टाइप के लीड जेन भी बोलथे, तो एदे निकल गिस हे आसानी से। तो फिर से लगा के देखत हूँ, लग जाही का कहिके, तो नहीं लगत हे, तो कोई बात नहीं। तो ओह नहीं लगिस, तो ओला मैं फेंक दूहूँ। अउ जेन एदे ढक्कन हे ना कंघी वाले, तो एदे मस्त ओही म लगा दूहूँ, तहाँ ले ओही म ले ना जेन कंघी दिखत हे तेने म ले निकलही, है ना। तो मोला पता नहीं रहिस हे कइसे होथे, लेकिन जेन ओमा फोटो दिए रहिस ना, तेला देख के मैं ह करे हव ओइसने। तो अब पिचक के देखत हव निकलत हे कि नहीं, है ना। तो निकलत हे मस्त आसानी से, एदे पता नहीं आप मन ला ठीक से दिखत हे कि नहीं, एदे दिखिस ना। तो अइसने हे निकालहूँ अउ चिंटू ल देख ले, ओही ओही मेर होवत हे। तो मोर पास अभी ट्राईपोड नहीं है ना, एक ठो रहिस हे तेनो ह टूट टुटाई गे हेवय, तो एखर सेती थोड़ा सा मुश्किल होथे वीडियो बनाए मा। तो अभी मैं हाथे मोबाइल ला पकड़ के मैं लगात हूँ। ये देख, मस्त एकदम आसान हे लगाना, बहुत अच्छा लगिस हे। ऐसे लगत हे जैसे मैं पहली ले काबर यूज़ नहीं करे हूँ। हाथ में धरे ल नहीं पड़े बिल्कुल भी तेल ला, हाथ चिपचिपा नहीं होए, मस्त लगत हे, लगातेच रहो तैसे लगत हे। तो छोटे वाला शीशी ये पता नहीं कतका दिन जाही, कोई अंदाज़ा नहीं है, तो मैं आप मन ला बताहूँ कि कतका दिन जाही, है ना। चिंटू के साथ मस्ती भी चलत हे। ओह जेन भी खिलौना रखे हे ना, तेनो मोला फेंक फेंक के मारत हे अउ का का गोठियाथे। तो देखत हे मैं कइसे तेल लगात हूँ तेला, है ना। बहुत मज़ा आथे, सही में बहुत मज़ा आथे। अउ एखर बारे में तो सुने हूँ मैं, बहुत अच्छा होथे तेल ह कहिके, एखर सेती यूज़ करत हूँ। अउ पूरा बाल के जड़ तक मस्त अच्छा से आराम से चल देथे तेल ह, हाथ म लगाए के जरूरत नहीं पड़े। लेकिन जेने बाल के लंबाई हे ओमा तो हाथ म लगाए ल पड़ही। है ना। तो ओहू में देखबो लगा के कैसे लगात बनही तेल ना। तो बिना हाथ लगाए बिना तो कोई काम होए नहीं, तो थोड़ा बहुत हाथ भी लगाए ल पड़ही। तो बस हाथ में ही थोड़ा से मिला लूँ तेल ला अच्छा से, है ना। बहुत परेशान करत रहिसे चिंटू ह, तभी मैं ओला ना चुप करा दिए हव। अउ अभी जब मैं आवाज़ डालत हव ना, तो शाम के 6:30 होवत हे अउ पूरा सब तरफ अंधियारे अंधियार दिखत हे, लाइट गोल हो गए हे। अउ कल से नवरात्रि भी लग जही, अउ नवरात्रि के सीजन में अगर लाइट बंद होथे तो बिल्कुल भी अच्छा नहीं लगे, है ना। तो मोर वीडियो कले जाही, नवरात्रि ओ दिन प्रारंभ हो जही, मतलब 7 तारीख के। तो आप मन ला अभी से बहुत बहुत शुभकामना। तो अब हमला देवे विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।